अहम खबर नाज़रीन के ॾींदारूं त उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो खे ख़त लिखियो आहे। ख़त में चयो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि ते केस दाख़िल करे पई। इहा अहम ख़बर नाज़रीन सां शेयर कयूं पिया। अपडेट कंदा हलूं। उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल खे ख़त लिखियो आहे। ख़त में चयो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। हिन हवाले सां नाज़रीन खे ॿुधायूं पिया त ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि ते केस दाख़िल करे पई। अहम ख़बर जे हवाले सां नाज़रीन सां शेयर कयूं पिया। उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। नाज़रीन खे ॿुधायूं पिया लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो खे ख़त लिखियो आहे। ख़त में चयो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि ते केस दाख़िल करे रही आहे। अहम ख़बर नाज़रीन सां शेयर कयूं पिया त उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो खे ख़त लिखियो आहे। वधीक ख़त जे हवाले सां अव्हांखे ॿुधायूं पिया त ख़त में चयो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि ते केस दाख़िल करे पई। अहम ख़बर जे हवाले सां नाज़रीन खे ॿुधायूं पिया उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। इन हवाले सां नाज़रीन खे ॿुधायूं पिया लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो खे ख़त लिखियो आहे। ख़त में चयो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि ते केस दाख़िल करे पई। अहम ख़बर ॾियूं पिया। अपडेट कंदा हलूं अव्हांखे अहम ख़बर जे हवाले सां। उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। अव्हांखे आगाही ॾियूं पिया लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो खे ख़त लिखियो आहे। ख़त में ॼाणायो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि खे जेको आहे हुननि मथां केस दाख़िल करे रही आहे। उमरकोट मां अहम ख़बर नाज़रीन सां शेयर कयूं पिया जिते पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। जी नाज़रीन अव्हांखे ॿुधायूं पिया उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। ख़त में चयो वियो आहे त उमरकोट में मंशियात जो विकिरो वधी वियो आहे। ख़त मूजिबि पुलिस ग़रीब माण्हुनि ते केस दाख़िल करे पई। लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो खे पुलिस ज़ियादतियुनि ख़िलाफ़ ख़त लिखियो आहे। जी नाज़रीन आम ख़बर अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। उमरकोट में पुलिस जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ पीटीआई अॻवान लाल माली पारां बिलावल भुट्टो ज़रदारी खे ख़त लिखियो वियो आहे। जी नाज़रीन अव्हांखे ॿुधायूं पिया लाल माली क़ौमी असम्बली जे इंसानी हक़नि बाबति कमेटी जे चेयरमैन पुलिस ख़िलाफ़ ख़त लिखियो आहे।